जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के एक खबर में। दंतेवाड़ा में लव जिहाद ला लेके बवाल, मुस्लिम युवक हिंदू लड़की ला लेके आइस त भड़किन लोग, इलाका म हे तनाव। हाथी ह रोकिस माननी के रास्ता, कोरबा चिरमिरी मार्ग बर पहुंचिस सात हाथी के झुंड, घंटों फंसे रहिस पाली तानाखार विधायक। महासमुंद म दिन दहाड़े 9 लाख रुपए के उठाईगिरी, कार म पैसा रख के घर के अंदर गए रहिस राइस मिल संचालक, एती पार हो गिस पैसा। सीएम भूपेश के अफसर के दो टूक बोलिन, चौपाल म मिले आवेदन रद्दी के टोकरी म नइ जाने चाहिए, मैं फेर आहूं। चक्रवाती तूफान आसानी काली तक पड़ जाही कमजोर, बंगाल म भारी बारिश के आशंका, ओडिशा के पांच जिलन म हाई अलर्ट। आजम खान के एक केस म जमानत मिलिस अउ दूसर दर्ज हो गिस। सुप्रीम कोर्ट ह यूपी सरकार ले 7 दिन में मांगिस जवाब। पुराना केस के चलत लखनऊ कोर्ट के चक्कर लगात दिखिस मशहूर डांसर सपना चौधरी। 25 मई के फेर होही सुनवाई। ज्ञानवापी सर्वे विवाद बर वाराणसी कोर्ट म सुनवाई पूरा, मुस्लिम पक्ष के मांग बर काली आही फैसला। राजस्थान म कांग्रेस के चिंतन शिविर बर बोलिन सचिन पायलट, कहिन बीजेपी के चुनौती दे के लिए बनाए गइस रणनीति। कांस्टेबल ला शादी के झांसा देके शारीरिक संबंध बनाए के दरोगा ऊपर लगिस आरोप, खुद सरेंडर करने पहुंचिस कोर्ट। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।